बबुआ से हमरा ना सुन लह एगो लैला मजनू के प्यार कैले है प्यार करे के होके नु मुंह में लालका फेंक दबनु लैला भेटा आ कह तारी के प्यार में तारा पिलुआ परी आई बताई त के सारा पेला आई मरद के ई गाना इके गाना लिखले बा लइका कहता प्रेमी जे तारा पिलुआ परी ई त मेहरारू सारा पेले से जब मर्दा छोड़ देले सन कह के जाए सूरज भगवान जरते उगतर जरते मुड़तर हमरा लगवा सुंगहू न खनावत अरे उनका पिलुआ परो ए दा ए मर्दी सारा पेल है का मरद त उठाई लाठी का परे फाड़ दी या त एह पर ना त ओह पर ए पिलुआ परे आला का हम कहबे न कर छोड़ मान का दो उठाओ मुंह बनल बड़ा बुझात है जे गुह की रेवा का हुआ देखी प्यार अच्छा चीज हो लेकिन प्यार करे का तरीका जाने के परी उदल बबुआ और प्यार में वासना ना होला प्यार में वासना आ गई तो प्यार पवित्र ना हो लैला मजनू के प्यार अमर काहे भई ऐसे कि शरीर से मतलब ना रहे दिल से दिल मिल रहे राम कृष्ण के प्यार हो गई राम के कृष्ण के प्यार हो गए राम जी के सीता से और कृष्ण के राधा से ऐसे कि राधा बड़ी दूसरे जगह कृष्ण बड़े दूसरे जगह देहिया में देहिया सड़ जाए तो प्यार रह जाए ना ना वो तो 1 मिनट के प्यारवे हो 1 मिनट पहले गोड़ो पर गिर जाए इनको रंग ठो छबा जाती ओकरा गोबरो कचार कहे तो चाटे खाती तैयार बने आ 1 मिनट के बाद कहे जे भाग जिससे हट भाग हट ये प्यार हो बसा गल तो प्यार हो प्यार कैले दशरथ माझी प्यार कैले पहाड़ के चूरा लगले कि जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं प्यार है एबरा के प्यार रुदल बाबू लइका प्यार कहाँ करता रे सो ई त केहूंगा पार करता रे सो लेड़ावारी में ई खड़ा बा बसवारी में ऊ खड़ा बिया एने से ई आंख मारता ओने से लाइन क्लियर रू देतिया आ तले दुगो लइका ध के इनका के हुम चे लगले तब कहता प्रेमी लैलवा धरा गइल अब ओकरा पर तो हटिए सनु तो हमरे पर भीड़ पिटाए के गम ना रखबा तो प्रेमी के कम ना होई ना मार खाए के कोनो परवाह मत ना करो देखो ना कहीं प्यारे प्यार बा पिलियो लगी प्यार करे खाली पिटैला से मत भागो वही एगो लइका लड़की के प्यार होता फिर राजेश बाबू हमरा के सैकड़ों रुपया दिल बने अभिनंदन बा एगो प्रेमी एगो प्रेमिका एक आशिक एक आशिकी एक गर्ल एक बॉय तो अंग्रेजी तो हम नहीं पढ़ल है गर्ल की गरल काहे कि गर्ल में गरल में अंतर बा गर्ल माने फ्रेंड हो गई आ गरल माने दुहा गई हैं गरल माने दुहा गई अब बॉयल अंडा बॉयल उसिना गई प्रेमी प्रेमिका के प्यार चलता स्कूल में पढ़ाई में लड़का लड़की पर दीवाना बा लेकिन लड़की के पते नहीं के नाती हमरा पर मुंह तारे ना देहाता में लोग किसा कहले भौजाई कहले से बबुआ का हाल बा त देवरा कहले से भौजी तारा पर हम मुंह तारे तो भौजा के ये बाबू हमरा तो मालूम नहीं के केने से मुअल चालू पहले बा आ तो वही जिसे जहाँ से ढालवा बन हो यही लड़की है जिससे मेरा प्यार हो गया है इसके चलते मैं 3 हफ्ता से खाना नहीं खा रहा हूँ क्या नाम है मैडम नैना नैना ले लो बैना
हमसे शादी करोगी? हाँ ओके ओके बाय। बाय। आई लव यू। आई लव यू टू। आई लव यू टू। दूगो बियाह करूंगी। एगो गोपालगंज जिला का लड़का मिल जाओ ना तो बुझो जी 11 को मिल गई। हमने किया का लड़का तांत हो जाले सब तांत मर जाई हड्डियों पर कबड्डी खेली। आई लव यू वन तारा संखुर भैंसो न पटकत हो। आई लव यू वन। आई लव यू वन। थैंक यू सो मच। अपने मम्मी से बोल देना ये मीरगंज थाना गोपालगंज जिला के रहने वाले नटवर लाल बाबा से सेट हो गया है। तेरा मम्मी जब ये दामाद दिखेगी कहेगी क्या दामाद दिया रहा है रे। हर माई सोचल कि हमरा के देख के जेकरा पहले ही भेटाई रहते तो हम ही सेटिया तो वो अपने फिर में पड़ जाती। हाँ जी अपने फिर में मेरा प्यार हो गया। उस लड़की से मोहब्बत हो गया। वो लड़की मुझसे शादी करेगी। मैं तो दीवाना दीवाना दीवाना। मैं तो अरे हाँ मैं ढेबुआ में काट बाटे अपना बियाह के तू के से आ गई। अब मत रोवाइए दादा ना तो हमार मकई के बाल गिर जाई। ढेर पानी लग जाए डांठवा गिर जाई। बाबू जौन 5 गोटिया बतन तू ना तो बाद में सब नठुओ चल जाई। काहे रोता रू नैना? एक रेजा आज के बाद हम रउआ से मिले खातिर ना आया। आज के बाद रउआ हमार पीछा मत करी। हम कहिए पीछा कर कहतर के आज के बाद मिले ना आए। तू ही हो कि रातों दिन मिले तलू हो। तू हमार देखो तलू हम तहार देखत रहनी। मुहावा पोट पोट के ककरी खइलू। अब बतियाओ के बेरा दुके ने पुरान खिस्सा हो। हर खिस्सा के याद रखे के चाहिए। काहे शादी ना करबू? प्यार हमसे या शादी दोसर से करबू? काहे? हमार मजबूरी बा। हमार बियाह सेट हो गइल बा। तारा मजबूरी बा त हेने जरूरी बा। बियाहवा रउआ में बढ़ले का बा। रउआ में बढ़ले का बा जो हम रउआ से बियाह करी। खाली हिरिस बा गिरिस खत्म हो गइल बा। तारा अंदाज खराब बा। गोपालगंज जिला में घर हो। मरीचा जितने सूखेलन उतने झाल होला। खइबा तबो पर पराई जाई तबो पर पराई। कह तरीके रुआ में बोलले का बा हम बिहार के उ माची सही कि जब बरबू तब भंग दे बोरी। अब तार चूल्हा ना धरी तो का ठिका ले बनी हो। हां बाकी तिलिया भीज के मेहरा गइल बा। तन देखबो ना तनी आजमाइए लो। तन खटिया धरो ना पागल कही के ई जान जाओ। ई उतना ना जितना की जान ली है। कहता रही कि शादी ना करे। शादी क्यों मुझसे शादी नहीं करोगी? क्यों? अरे छोड़ दी ना तो पनीर फेंक दी। शादी ना करूँ तरा बहनी के बाहरे मरद बा मार के इनका पूंछ काट ली। बियाह ना करिए। ढेर मार देनी है काजी। राजेश भाई ढेर मार देनी है ना। केहू बाना नहीं जा ना जी केहू ने के ना केहू नहीं तो धान हम हर मौगा मरत कुकुरा जागर लगा रहे मिस्त्री के कुकरा हो।
कहते रहे कि शादी ना करे अरे राजेश भाई अगर सदिया को लिबू तो सोहबलिया बना के ले जाए कहते रहे कि बियाह ना करे सारा जमाना के अरे जना दिल बाड़ू जना दिल बाड़ू अरे दीवाना बना दिल बाड़ू दीवाना बना दिल बाड़ू गाड़ी के लाइन क्लियर कर दिल सुबह के कौन जरूरी में बा केहू का रास्ता जाम नहीं के करे के केहू के दिक्कत नहीं खे करे के जय हो अच्छा मंगलमय हो फिर हमारा छोट भाई मुन्ना बबुआ हमरो का हजारों हजार नैना जी के भी हजारों हजार और हमरा रुदल बबुआ के बेंजू मास्टर निराला जी एक के निराला 21 रुपया दलवानी बाबू के शुभकामना देख रुदल शिष्टाचार ओकरा बाद बिहार पहले व्यवहार उसके बाद बिहार हम मैनेजर भी असना जे रुदल अब भैंसिया तार पानी में कूदल हम बबुआ कहे तो बबुआ कहे चेला होके चाहे छोट भाई होके घर के परिवार कहे तो बबुए न कहल जाई अब कूदल रुदल हम कहे वाला ना है जनतनी नैना तहार कोई सन नजरी बा बाकी पानी में जहर बा लगल बा पियास बाकी पानी में जहर बा ए नैना प्यार की जहरावा अरे खिया दिल बाड़ू खिया
जहरावा खिया देले बाड़ू खिया देले बाड़ू अरे दीवाना बना देले बाड़ू मुझे दिल की बीमारी मन में हमारा हो गई रिएक्शन मन में हमारा हो गई रिएक्शन कवना जन्म के ई सजा दिल बाड़ू सजा दिल बाड़ू अरे दीवाना बना दिल बाड़ू बना दिल बाड़ू अरे बना दिल बाड़ू मैं तेरा दीवाना श्याम रामचंद्र की